बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन तासु आगा चिली खेमा 35 दानू लाट दे और चिलीम तासु गोरई चिली रेट पम तासु लदर कोम 35 दानू लाट पम तासु लदर कोम चिलीम आगा माशाल्लाह ये सरे चिली पम सरा बराबर चिली तासु गोरई माशाल्लाह। दिन अलावा था चिले बस तासु लदर कोम बहुत वाला रुपए माने दा चिले खर्चीगी ज तासु लदर दी रेट सदर कोम ददी चिलो मुनासिब रेट दे हर रेट दे तासु ला 35 दानू लाट दे। वीडियो पूरा गोरई कंजूसी में कोई पर कमेंट्स की लाइक लाजमी कवई पेज फॉलो कई रोजाना नवी वीडियो का निबराजी चिली तासो को माशाल्लाह दी वसरई बराबर और द्राना और खचिली दी माशाल्लाह दी वसरई नजर रपार तासो माशाल्लाह खामखा वई वाली ची नजर खूब लगी ख नजर लगी तासो बा कोशिश कवई ची कमेंट्स के माशाल्लाह लाजमी हो गई वाली ची ता सातल ची चिली दी दगा शानी तासो दगा चिली साथी ददी बच वाखली दगा शानी चिली बताओ नारायण नौजी और पर कुर्बानी की अगर तासु 2 लाख 1.5 लाख 3 लाख माने खर्चेगी खजगोरे दिन अलावा पंजाब खर्च सकी उम्दा का डिशेस ने फायदा खली सिंगे फायदा खली चिली वाखली ददी साथ चिली मुंगा 2 मैशू बची तना 3 मैशू बची खर्च को ठीक हुआ और पयू गोरी माशाल्लाह दे वसरे बिल्कुल नरम दाना छि पई सार कली हुई पयू के दा तकड़ा चिली हुई खस्ता बराबर चिली दा गोरी माशाल्लाह हर चिली तासु कते शी बिल्कुल नरम और मुलायम बिल्कुल और पयू की बिल्कुल तकड़ा दा गोरी माशाल्लाह। दगा खलते कारोबार दे खलते रोजगार खते की गोरी दा पूरा यो लाड दे 35 दानो दे की बीतल शता दे अबलक शता मकीची निष्ठा दे के बतासुला हर नस्ल मिलावेगी खो पपयू की दा डीर टापती डीर खल्क लासिंगे चमा तासुला दे गुलान जो खोले दस पकी 76 पयू उमदा का माशाल्लाह दे वसरई और तासुला रेट सदर कम ददी डीर कम रेट बदर कम खो वीडियो यू मिनट दूर तासु गोरई च तासु कम अस कम पोई कम च तासु से पोई कम च ददी चिलो फेदी सुमरा दी माशाल्लाह दे वसरई गोरे पंजाब च सुमरा दे पंजाब सुमरा चिले पगवा मेखा प चिलो लगा दे चली जमु खल्क सगई दाने दो तब माल टेलीफोन न कवई तासु बा खले लाड वाखले का मिसाल तासु दाना दो खले तासु पे इलाकों की पमंडो की मिलावी गिरा तासु ची अखले पूरा लाट बा वाखले तासु लबा फेदवी तासु रोजगार कोई कारोबार दे दी चीजों कोई का मिसाल तासु तारा खर्चवईम ची दा तासु अलता खर्चवईम दगा चीले तासु को 50-60 हजार रुपए खर्चवई जे तासु माल से बरका माशाल्लाह आगा धमाकेदार ऑफर बदर कोम रेट पर आगा दर कोम तासुला चिली तासु कोरी पयू न ढकी कम अज कम 35 दानी दी 5-6 दाने पकी उस क्रास की लग दे 30 दाने पकी ब्लार भी दी पयू के 2.5-3 किलो पैदा कई माशाल्लाह दे वसरई और खबराबरी चिली दी तासु जमा नंबर जान सरौली कई 0335 082 77 माने बा राब्ता कवई साबिर गोड फार्म तबराजी कम चिली मा तासुल पर अवल के शुरू के खुल आगा बस तासुल दर कोम 80,000 रुपये माने 80,000 माने चिलो कीमत तासुल दर कोम चिलो कीमत दाव गोरी माशाल्लाह चिलो कीमत तासुल दर कोम 35,000 मुफ्त रेट दे दाची 2 बची रोड़ी 2 बची दगा शानी बची मिसाल तासु गोरी खल दे जात बची पा 20,000 18,000 खर्चई साबिर गोड फार्म वाला तासुला ब्लार भी पयू वाला घटी मक्की चीनी बीतल चिलई पा 35,000 दर कई जमुंग पा पिशावर मर्दान सवाबई 400 या दगा शानी टांग वजीरिस्तान पाड़ चिनार सुमर इलाकों ते चिलार शी दगा शानी मालूना पा 60 हजार रुपए खर्चेगी मूंग दासुला दर कौ 35,000 रुपए जर तजर राब्ता को इंशाल्लाह नन रोजी सबार और रसई दगा लाड फायदा वाखली बिया बवाई चार इमरान भाई रात पचगो चगो वेल खो मूंग भी न गुले तमाद खो तासु ओके तमाद और राशि वोड़ू के शान दे रोजगार शुरू कई इंशाल्लाह तासु बद मुसाफरतियाना बिल्कुल बेगमशी अखपल मुल्क अखपल वतन तराशी अखपल रोजगार तराशी दगा कारोबार तासु गोरी और तासुला जदी बचीम खेम उगोरी सुमरा फायदा दा कम अज कम 50-60 बची दाटे हम मूंग सर पा मौका वाला दी दा मुझ खर्च दी गया लगे उचतई मूंग दा लगे ऊपर 20,000 और 15,000 रुपये खल खर्चई ददी वीडियो हम तासुल बेले जुड़म कदा 50 नरान चिली द चा लगी दू 50 नरान चिली द चा लगी दू दागे रेट बम तासुल दर कोम ददी कीमत पर तासुल सदर कोम नरान चिली दी वड़ के शान दे रोजगार कारोबार ददी मालम शुरू
ښه ګورئ کاروبار هم وکئ شوق هم وکئ روزګار هم وکئ پیسې مو ګټئ 50 دانې نران چیلي دي غټ غوږونو والا غټ نسل والا تاسو له قیمت زه د دې څه درکوم چیلي تاسو ګورئ ټول نران چیلي دي ماشاءالله دي ورسره بالکل خسته مزدار غټ غوږونو والا غټ نسل والا دا چیلي تاسو خرڅ کئ او دا په قربانۍ کې بیا 50 50 60 60 چې تاسو به هیڅ خوراک نه کوئ خرڅ کئ لک روپو ته هم دا چیلۍ رسي ټیک شوه د دې قیمت زه تاسو له څه درکوم 10,000 روپۍ 10,000 سیل لګېدلی دا خو تاسو ګورئ 50 دانې واخلئ 5 لک روپۍ شوي وړوکی کاروبار وکئ کال پس په دغه پیسې ستاسو څومره شي حساب وکئ چې په 50,000 روپۍ بچې هم خرڅ کئ 25 लाख روپۍ ستاسو دا جوړېږي زه تاسو له څه درکوم 10,000 روپۍ ګورئ زه بار وایم چې په 10,000 روپۍ دا دي او چیلۍ تاسو دا واخلئ دا به تاسو له میلاویږي 35,000 روپۍ په حساب باندې دغه وي فایده همدغه وي روزګار دا وګورئ کم از کم ښه د دې خرچه هم نشته دی د دې هېڅ خرچه هم نشته دی تاسو د دې خرچه زه تاسو له ښیم ټیک شوه کم از کم چې یو چیلۍ 2 کیلو پی کوي د ورځې 200 روپۍ تاسو له فایده درکوي ټیک شوه دا 35 چیلۍ دي کم از کم 70 کیلو پی شو 70 کیلو نو تاسو حساب وکړئ چې 2 کیلو وي نو 7,000 روپۍ د دې مزدوري شوه دې نه علاوه بچي ترې بیل خرڅ کوي چیلۍ به بیله ولاړئ 80,000 روپۍ باندې چې کم چیلۍ زه تاسو له درکوم په 1.5 لک روپو والا چیلۍ هغه به هم تاسو سره فري ولاړي خپل ښار کې خپل ځای کې دغه شانې چیلۍ ګورئ دا خرڅ کوي په 50-60,000 مونږ خلک یو سي په پېښور مردان چارسده په منډو کې خرڅوي تاسو هم خرڅه کوئ په 50-60,000 روپۍ په خوشحالۍ خرڅېږي مونږ داسې قیمت ورکوو 35,000 روپۍ چې تاسو هم پکې روزي وکئ خپل بچو ته پکې روټۍ وګټئ خپل بچو لپاره پکې 2 روپۍ مزدوري وکئ نو مونږ تاسو له 35,000 روپۍ باندې 35 دانې درکوو نر چیلۍ به 80,000 روپۍ وي لمبر ولیکئ چې کله راتلی دلته ډېره غازي خان ته خپل رور پښتون یاد کوي 0335 082 77 77